अस्सलाम वालेकुम फ्रेंड। ये ब्लॉग डालने का मकसद ये है, ना हम खुश हैं ना हमें ये ब्लॉग डालना था, पर आप लोगों को ये बात बतानी है कि हमारे घर में जो हादसा हुआ 7 सितंबर संडे के दिन मॉर्निंग में सुबह 9 बजे अचानक से बिल्डिंग का पिलर गिरने की वजह से सबके घर में क्रैक हो गया। हादसे की वजह से लोगों को बाहर निकाल दिया गया था। फिर किसी तरह से पूरे टेंशन की वजह से लोगों का क्या बुरा हाल हुआ है, सब रोड पर आ चुके थे। लेकिन आज जो हम पर बीत रही वो कोई नहीं समझ सकता है। और इतना नुकसान हुआ है, किसी के घर में क्रैक हुआ, किसी का क्या, बस अल्लाह का करोड़ों एहसान है कि सबकी जान बच गई थी और सब बाहर आ चुके। और उसके बाद जब हमारी तरफ का पिलर नीचे ज़मीन में धंस रहा था, बैठने लगा था, लोगों की चिल्लम चिल्ली से हम तो बाहर भी नहीं निकल पाए थे। सबसे लास्ट में पता चला, क्योंकि सुबह में अपने अपने घरों में सब कोई सो रहा था, कोई जग रहा था, कोई कुछ काम कर रहा था। जब सब चले गए तो अच्छा हुआ, हमारे आसपास के लोग चिल्लाए कि बाहर निकलो बाहर निकलो, तब हमें भी पता चला, हम भी बाहर निकले। और जब बाहर गए तो पता चला हमारे ही तरफ ये सब नुकसान ज़्यादा हुआ। और उसके बाद हमारे घर में जो हाल हुआ वो हमें पता है किस तरह से। और ये हालात ऐसे हैं कि बोलना भी और लफ्ज़ों में बयान करना भी बहुत मुश्किल है। पर ये बताने का मतलब है कि आप लोग हमारे लिए बहुत ज़्यादा दुआ करो, क्योंकि हम जिस मोड़ से गुज़र रहे हैं वो आप लोग समझ सकते हैं, और हम पर बीत रही है वो हम पर हमें मालूम है। कभी हम किसी का हादसा देखते थे दुआ करते थे, कभी कुछ होता था तो हम रोते थे कि अल्लाह किस पर क्या तकलीफ है, कैसे उन पर क्या बीते। आपको तो हादसा देख के हम खुद तकलीफ में थे। हम वहाँ सब के लिए दुआ करते थे कि अल्लाह जो ये हादसा पंजाब में हुआ था या कश्मीर में हुआ था, कहीं भी होता था, हम खुद रोते थे कि अल्लाह उनकी हिफाजत करना। पर आज हम पर बीती तो हमें भी समझ में आया। समझ में हमेशा आता था कि हमारे अंदर इंसानियत है तो सब एक दूसरे का साथ देते। और अगर इंसानियत नहीं है तो आप कुछ भी कर लो, बस अल्लाह हमें इंसानियत के लायक बनाए। लेकिन हालात तो ऐसे आ चुके थे कि हम जिस टाइम अपने घर छोड़ कर गए थे हम रो कर निकले थे। और ये जो हम जा रहे बाहर दूसरे के घर हम जा रहे सोने के लिए, अपना घर छोड़कर, वो भी हमें रात में 12 बजे छोड़ा गया था कि थोड़ा बहुत सामान लेके निकल जाओ। तो हमने जो हमारा ज़रूरत का बोले तो फ्रेंड वही एक आध चीज़ लेके निकल गए कि देखेंगे जो ज़िंदगी रही तो फिर आएंगे अपने घर। और ये हादसा अल्लाह किसी को ना दे। और ये वक्त ऐसा है कि लोगों को एक दूसरे से मिलकर चलना चाहिए, इंसानियत दिखाना चाहिए, सपोर्ट करना चाहिए। पर क्या ही बोल सकते हैं, जिसको जितना अल्लाह हिदायत देगा वो उतना ही करेगा। उसके बाद जल्दी जल्दी में ताला लगाकर हम चले गए। ताला लगाने की भी हिम्मत नहीं थी, इतना इंसान डर चुका था। और हम जा रहे दूसरे के घर पे, अपना जो भी बिस्तर वगैरह ले करके कहाँ जाए, किसके घर जाएंगे, थोड़ा बहुत लेकर जा रहे कि सो जाएंगे। और ये हादसे के बाद इंसान इतना डर चुका है कि उसी घर में रहना पड़ता है तो बहुत डर। और ये देखिए हमारी बिल्डिंग में कैसे क्या हुआ है, ज़्यादातर लोगों के घर खाली भी हो गए हैं। और उसके बाद बिल्डिंग एकदम वीरान हो गई है। इंसान को एक दहशत बैठ गई, डर बैठ गई कि रहे या ना रहे। और अब तक तो हम सबका कुछ फाइनल हुआ भी नहीं है। उसी तरह से बस आप लोग और ये हम निकल चुके जाने के लिए। एक पहचान की भाई वो बोले हमारे वहाँ चल रहो, और कुछ लोग बोले, पर बोलते नहीं वक्त बुरा आता है तो लोगों का साया साथ छोड़ देता था। ये एक मिसाल थी, पर आज समझ में आया कि सच में कोई किसी का नहीं होता है। इंसानियत नाम की चीज़ दुनिया में रही नहीं गई है। और ये देखिए फिर इसी तरह हम चले जा रहे हैं। कुछ बातें ऐसी भी है कि हम बोल नहीं सकते, मजबूर हैं। पर इंशाअल्लाह ताला कभी वक्त आएगा तो इसका जवाब ज़रूर देंगे, समझा सबको बताएंगे वो क्या वक्त है और क्या तकलीफ। और ये देखिए जो बिल्डिंग में जिसके जिसके घरों में ज़्यादा हादसा हुआ वो ये देखिए ऐसे ऐसे हुआ था। बस अल्लाह ने सबकी जान बचा ली, अल्लाह का शुक्र अदा करते हैं। लेकिन अल्लाह हर इंसान को सलामत रखे और इंसानियत बरकरार रखे, क्योंकि ये हिंदू मुस्लिम और ये सिख ईसाई करने का वक्त नहीं है। ये एक दूसरे को मिलकर सपोर्ट करने का वक्त है। और जब इंसानियत का जज्बा ज़िंदा है तभी हम कुछ आगे बढ़कर हिस्सा लेकर कर सकते हैं। क्योंकि अगर इंसान उसमें एक भी मर जाता और बाद में उसके लिए जाते, मरने के बाद रोने पीटने, अरे ऐसा क्यों हुआ, वो क्या मतलब का। लेकिन जब जान बच गई, कोई किसी को सपोर्ट नहीं देता, वो सबसे ज़्यादा दिल पर लगती है। खैर कोई बात नहीं, दुनिया का साथ छूटने से कुछ फ़र्क नहीं पड़ता। अल्लाह तेरा साथ बनाए रख, इस बिल्डिंग को सलामत रख, हम सब को सलामत रख। और ये देखिए जब उसके बाद हम फिर अपने घर दोबारा आए तो हमारी कड़ी इतनी जाम हो चुकी थी कि मेरे भाई लोग अपनी ताकत से भी नहीं खोल पा रहे थे। कितनी मेहनत से खोल रहे हैं, क्योंकि बिल्डिंग का थोड़ा सा पिलर हिलने की वजह से हम सब के घर के दरवाजे वगैरह टाइल्स वगैरह टूटने से हमारे दरवाजे पे प्रेशर ज़्यादा पड़ गया।
تو ہمارا دروازہ ایک دم کھل ہی نہیں رہا ہے. کسی طرح میرا بھائی اتنی طاقت لگا رہا کہ کھل جائے، پھر بھی نہیں کھل رہا. بس اللہ ہم پر رحم کرے اور اللہ اپنے بندوں کو اپنا محتاج رکھ. اور یہ سب میرے بھائی کے دوست وغیرہ آئے ہیں، دیکھ رہے کہ کیوں نہیں کھل رہا، کیا کرنا پڑے گا. پر کیا ہی کر سکتے، کتنا دن کہاں رہیں گے. اور پھر یہ دیکھیں ہمارے گھر میں جب ہم آئے تھے تو اس طرح سے بیٹھے اٹھے، کیونکہ جگہ تھی نہیں. پیچھے سائڈ کے سامان ہم نے آگے لا کر رکھ دیے تھے کہ اللہ نہ کرے پیچھے ہی حادثہ ہوا ہے تو کچھ کم زیادہ ہو جائے. ہم سب آگے بیٹھے، میری امی دعا مانگ رہی، تسبیح پڑھی کہ اللہ حفاظت کرے. اور ہمارے حالات دیکھیے ہم ماشاء اللہ سے کس طرح تھے اور کس طرح ہوں گے. پر کوئی بات نہیں، اللہ صبر دیتا اور اس حالات سے بھی اللہ ہی نکالنے والا ہے. اور یہ سب دیکھ کر آپ اندازہ لگا سکتے میرے گھر میں کتنا سب نقصان ہوا ہے. اور یہ بلاگ میں بول بھی نہیں پا رہی ہوں، پر ہمیں بتانا ہے کہ آپ لوگ دیکھ کر ہمارے لیے دعا کریں. اور ہمیں بھی ایک بتا کر کے دکھانا بھی تھا کہ آپ لوگ کی دعا سے میرا گھر ہم سب سلامت رہے. اور اسی طرح سے میرے گھر میں بہت سارے نقصانات ہوئے. اور یہ زندگی ہے، ہم نے بہت سارے دکھ دیکھے. جب سے ہم نے اس گھر کو لیا ہے بہت دکھ دیکھے، بہت تکلیف اٹھائی، پھر بھی ہمت نہیں ہارے، لڑتے جھگڑتے یہاں تک پہنچے. اور آج یہ بھی دن آیا. پر کوئی بات نہیں، وہاں بھی اللہ ساتھ دے اور یہاں بھی اللہ ہی ساتھ دے گا. انسان نہ ساتھ دے کوئی بات نہیں، انسان سے امید کیا ہی لگائیں گے، کیونکہ اس کو اللہ اتنا ہدایت اور اتنا بڑا دل دیتا ہی نہیں کہ کسی کو کچھ سپورٹ کرو. اگر سپورٹ بھی کرتا ہے تو وہ 10 بار سنا دے گا. لیکن اللہ تو اپنے بندوں کی حفاظت کی کر تاکہ اس کو آگے تک سہارا ملے. اور تیرے سہارے سے زندگی کٹنا بہت اچھا ہے اللہ. اور یہ ہمارے گھر کا جو اتنا اچھا پیارا ہمارا گھر تھا، آج یہ دیکھیے کیسے ٹوٹ کے ہو گئے. جب کہ ہمارے گھر میں پہلے بھی ایسے سب بہت چٹکے ہوئے تھے، بہت سیلن سے خراب ہو گیا تھا، تو ہم نے اپنا گھر اچھا کر لیے تھے کہ ہمیں اسی گھر میں رہنا ہے. پر کیا مطلب معلوم تھا کہ ایک دن یہ بھی آئے گا. اور یہ بلڈنگ پہلے سے تھوڑی سی ڈیمیج تھی ہی، کیونکہ اس میں کام کرنے والا تھا، پر کسی نے اس کو دھیان نہیں دیا. آج اچانک میں جب یہ حادثہ ہوا تب سمجھ میں آ رہا ہے کہ زندگی اور موت کیا ہوتی ہے. بس آپ سب سے دعا کی درخواست ہے اور میرے بلاگ کو شیئر لائک ضرور کرنا تاکہ آگے تک یہ ویڈیو جائے. بھی ہم اپنے گھر میں کسی طرح رہ رہے، بس آپ لوگ زیادہ سے زیادہ دعا کرنا، ہم لوگ کی جان کی حفاظت کرنا. پر جب انسان بچ جاتے اس کی کوئی قدر نہیں ہے، کیونکہ یہ دنیا کا دستور ہے. زندگی میں دکھاوا کرنے کی عادت ہے. کوئی بات نہیں، اللہ ساتھ دے، جس کو جو کرنا ہے کرے. لیکن رب العالمین تو اپنا ساتھ مرتے دم تک مت چھوڑنا. اگر ہماری موت اس گھر میں آئی ہے تو بھی ہمیں ہمارے حفاظت کے ساتھ موت دینا. اور ہم کچھ باتیں نہیں بول سکتے، وہ اگر زندگی رہی سب کچھ اچھا رہا تو انشاءاللہ وہ کہیں بھی رہیں گے تو آپ لوگ کے ساتھ ضرور شیئر کریں گے. اور اس بلاگ کو زیادہ سے زیادہ شیئر کرنا تاکہ ہمیں بھی کچھ سپورٹ اور ساتھ ملے. بس ہماری کیا تکلیف کیا ہے وہ ہم سمجھ سکتے، دنیا کو دکھا کے بتا کے کچھ نہیں ہونے والا ہے. اور ہم اسی گھر میں اب تک رہ رہے ہیں اور کہیں ٹھکانہ بھی نہیں ہے، نہ کہیں کچھ پتہ ہے کہ ہم کہاں جائیں گے. کہیں روم بھی نہیں ملا ہمارے، اور نہ کہیں روم ملنے کا چانس ہے کہ کہیں روم مل جائے تو انسان ایڈجسٹ کر کے تھوڑا رہے. جس کو ملا ہے تو وہ تو رہ رہے، جس پر بیت رہی اس کو پتہ ہے. اور یہ دکھ سچ میں آتے اور چلے جاتے ہیں، لیکن اللہ زندگی بچا لے، یہ سب سے بڑی بات ہے. اور ہماری بلڈنگ دیکھ کر آپ انداز بھی لگا سکتے کہ کتنی اچھی تھی اور کتنی بری.